बोलो सियापति रामचंद्र की जय। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतापतये नमो नमः। जड़ चेतन जग जीव सबा सकल राम मैं जान, अउ बंदों सबके पद कमल सदा जोर जुग पान। सियापति रामचंद्र की जय। नमन करूं इस मातृभूमि को, नमन करूं आकाश को, और सिद्धों की इस पृष्ठभूमि से निर्मित इस इतिहास को। भारत की ये कहानी, भारत की ये कहानी सदियों से है पुरानी। है ज्ञान की ये गंगा, ऋषियों की अमर वाणी, ऋषियों की अमर वाणी, ऋषियों की अमर वाणी। भारत माता के राज्य दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पावन पुनीत धरा धाम, ये पावन भुइयां बागबाहरा, जहां पल्लवित होथे, जहां उद्धृत होथे रामचरित मानस रूपी गंगा के धार, जेन गंगा के पानी ला अपन हृदय में समाहित, समायोजित करे बर कतका दिन ले तप जप करिन भागीरथी महाराज ह, तब जाके वो गंगा ये पृथ्वी लोक म अवतरित होइन हे संत समाज। जेन गंगा ला अपन हृदय में समाहित करे बर निषाद राज केवट कतका दिन ले निहोरा करिन हे, जेन गंगा ला अपन कुटिया तक ले जाए बर, अपन हृदय अंतःकरण में बसाए बर सबरी मैया कतका दिन ले सबर करिन हे गा। वो राम के चरण रूपी गंगा ला आज संत शेखर कलि पावन अवतार पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जन्म जयंती के रूप में आप हम सब बागबाहरा के ये विशालतम मंच में मनाए बर जात हन। ये बीच जुरियाए सकलाए ममतामय, करुणामय, प्रेममय, दयामय, धर्ममय, वात्सल्यमय, ममत्व के खान जम्मो महतारी मन, दशरथ तुल्य पिताजी मन, बाल वृद्ध बाल गोपाल, तमाम युवान संगवारी मन, ये मानस मंच के सफल सारथी आदरणीय परम सम्माननीय हमर गुरुदेव, जेला देख के गोठियाए बतराए बर सीखे हन अउ सीखत हन अभी, जेन हमर आदर्श पुरुष हे, भुइयां के भगवान आय, जेन हमन ला अपन संघरा में बर पीपर के छइहां कस हमन ला साथ के रखथे, अइसन गुरुदेव मन के आश्रय हमला ये बागबाहरा क्षेत्र में मिलथे। ये बीच जुरियाए जम्मो संत चरण, साधक चरण, विद्वत चरण, गुरु चरण, आप सबके युगल चरण कमल ला प्रणाम निवेदित करत, संघरा संघरा दूर संचार के माध्यम ले दुरिहा दुरिहा तक बइठे मनखे के जिनगी म राम भक्ति के बीज वपन करत श्रद्धा स्टूडियो के प्रोवाइडर भैया, आदरणीय परम सम्माननीय गुरु भैया और आकाश साउंड सर्विस के प्रोवाइडर, आप सबके युगल चरण कमल में हमर सात झन युवा मन के टोली, श्री परमेश्वर मानस परिवार, ग्राम सेम्हरतरा के नान्हे नान्हे अबोध किंचन लइका मन के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे संत समाज। सीताराम हे, राधे श्याम हे, जय जोहार हे। अपने बातों को मैं खुद का गुलाम करता हूँ, जो पसंद आए आपको मैं वही काम करता हूँ। और मेरे माँ बाप ने दी है शिक्षा मुझे, सबसे पहले आप सबको प्रणाम करता हूँ, सबसे पहले आप सबको प्रणाम करता हूँ। आवो संत समाज, भगवान के मर्जी बिना पत्ता घलो नइ डोले, अउ चिरई करे न चिंव जगत में ना कोई मानुष बोले। भगवान के मर्जी होइन हे, तब आज जाके आप जैसे तमाम संत मन के दर्शन लाभ हमला प्राप्त होय हे भैया। कला, संस्कृति, संस्कार के संघरा में समन्वित रूप ला हम बरसों ले देखत आथन ये बागबाहरा के पावन भुइयां ले, जहां खुद तो अइसन अइसन प्रसिद्ध कलाकार मन हे, संघरा म हमर तीर तखार के तमाम जिला के नान नान कलाकार मन ला इहां लान के विशालतम मंच देहे के बूता करथे, संघरा में प्रशिक्षण देहे के बूता करथे, अउ तमाम काम ये बागबाहरा ले संचालित होथे। तो अइसन देवभूमि ला मैं पांव परत हों। अब आवव संत समाज, रामचरित मानस के छठा सोपान लंका कांड के पावन कथा यात्रा के संघरा म चलबो। संत शिरोमणि बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, भरत बाहुबल शील गुना, प्रभु पद प्रीति अपार। अउ मन महु जात सराहत, पुनि पुनि पवन कुमार। दू ठन पात्र अइसन पात्र हे, दोनों तो संत हे, लेकिन आज एक झन सिपाही के स्वरूप में भाला लिए खड़े हे, जे जिनगी भर राम नाम के माला रटने वाला भरत भैया, भरत सरिस को राम सनेही, जग जपु राम राम जपु जेही। ये संसार के मनखे मन राम राम कथे, लेकिन राम जपथे ते जपथे कोन ला? किहिस भरत भैया ला जपथे। आज देखव संत समाज, एक डहार सिपाही हे, जिन राज अउ साम्राज्य के रक्षार्थ के लिए हमेशा वज्र के बतौर खड़े हे, डटे हे, राजपाट ला संभालत। अउ एक डहार साधु हे, साधु बड़ कोमल होथे, नवनीत के समान होथे, मक्खन के समान होथे, अइसे किहिस। आज देखन संत समाज, एक भाला वाला अउ माला वाला के भेंट हो गे हे। अउ जब दू ठन संत हा मिल जाए, त वो भगवंत के चर्चा कइसन करथे। दोनों झन भगवान के भक्ति म लीन हे। एक झन देश अउ राज ला संभाले के बुता करत हे, अयोध्या के राजपाट ला संभाले के बुता करत हे, उंहचे दूसरा राम के काज बर लखन लाल जी महाराज मूर्छित हो गे हे, ओकर बर दवई ले बर, औषधि लाने बर गे हे। आवव, दोनों भक्त के कथा के संघरा में आप हम सब जुड़बो संत समाज। बोलो सियापति रामचंद्र की जय।